सुन तो, का करत हस? अरे कुछ नहीं, मोबाइल देखत हँव। जा ना, लीम के पत्ता तोड़ के लाबे। त लीम के पत्ता ल का करबे तैं रे? जा तो पहिली लाबे तैं हा। ले ठीक हे, त लावत हँव। अरे, वो ककड़ी नइ लगाए रहिस यार। अरे, कहाँ हे लीम के पत्ता, दिखत नइ रे। अरे, ये दे हवे लीम के पत्ता मत हे। चल, हो गे रे। ये दे लाए हँव लीम के पत्ता, का करना हे बता। ओ लइका के 5 महीना वाला फोटो खींचना रहिस, तेकर सेती मंगाए। चल जा तैं तैयारी करबे, मैं लइका ल तैयार करत हँव, ठीक हे? हव। चल, हो गे पूरा तैयारी, यामू ला बुला लेवत हँव। चल, हो गे तैयार? हाँ, हो गे। ओती के तैयारी हो गे? हाँ, हो गे। चल, टीवी देखन दे। ये का रखा हे रे? हाँ? लगथे नोनी के पांचवा महीना के हरे। चल बेटी। अरे देखही तो नहीं बचाही माँ कसम। अरे आवत हे। निकलन दे। मैं बोले रहेंव अइसने बनाए हस ना। अरे ओकर ले मस्त बनाए, देखबे तोर दिल खुश हो जाए। अरे देख तो रे, मस्त बनाए रहेंव, कोन बिगाड़ दिस हे माँ कसम। तोर तो हमेशा कोई काम हे। ए, मजा आ गे वाला, मैं बिगाड़े रहेंव। अरे तोला पाहूँ तो छोड़ँव नहीं रे छोटे।